आज सलाद खा के रोशनी और मुझे मजा आ गया। हे संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो, स्वागत हे संगवारी हो। त संगवारी हो, मैं सो के उठ गे हंव भाई। ये देखो, इस जगह सुते रहेंव, ठीक सुते रहेंव जी। ये दे, इस जगह सुते रहेंव, रात भर सुते रहेंव इस जगह। काबर के अब गर्मी ज्यादा लागत हे, अउ काबर घर में नहीं सुतत के बाहर में सुतत हन, ये बाहर में। त रोशनी जगह चलथन, दू ठन गोठ गोठियाथन, बतियाथन ओ जगह, का गोठियाथे, कैसे गोठियाथे, हमन देखथन, गोठियाथे के नहीं गोठियाय। ये दे, काय करत हे? चल बता, काय करत हे तें? ना, दू ठन गोठ तो गोठिया ले। भात रांधत हंव, पताल चटनी बनात हे। अउ? अउ काय, तहाँ ले खाबो चटनी पीस के। तहन खाही का? भात साग रांध डारिस हे, साग ला पसा डारिस हे, चटनी ला खा डारिस हे। साग ला पसा डारिस? साग ला पसा डारिस हे, भात ला रांध डारिस हे। अब का करूं, अड़बड़ बड़बड़ गोठिया लेथंव, बड़बड़ बड़बड़, है ना? ते झोलटू राम, कहाँ जात हस झोलटू? फेंक तो दी जी। पसिया हे ना? पसिया हे तो फेंक दे। हाँ। त संगवारी हो, खाना पीना मोर हो गे, रोशनी के भी हो गे, और अभी आराम करत रहेंव, 10-15 मिनट, आधा घंटा आराम करे हंव। तो रोशनी काय जगह हे, जगाए बर कहत हे, मुनगा पेड़ लाने हे, कति जगह ला तोला जगाबो, चलो आप मन ला बताबो। अउ आज तो मैं जात नहीं हंव वीडियो बनाए बर, आज घर में हंव, कल के बहुते ज्यादा परेशान हो रहेंव, आप मन ला पता होही, देखे हो कल पिछले वाला वीडियो में, हाथ पैर अतकी दुखिस हे, अतकी परेशान होइस स्कूटी झन पूछ। तो चलो फिलहाल आज घर में हंव, घर में का हे कैसे आप मन ला बताबो। ए देख, ठे कोड़े बर टंगिया, टंगली काय कुढ़ारी कथे ना। तो चलो हम ए जगह मुनगा पेड़ जगाबो। ये दे आगे हे जगह बतात हे मोला। ये जगह ला खन, ये जगह ला खन। तब मोबाइल बताही रोशनी हे। सब जाग। वो जरी मन ला फेंक दो न झर्रा के। ठीक ना त। अरे हो, वो घर अंग जगात रहेन, बाकी ये दे जगह लान के जगा दे हे। एला कथे मुनगा। कैसे ऊपर में गोबर ला डाल दे हे, ऐसे गड़िया दे हे, ढूंगल गे हे। एला फेर थोकन सुखाही ना त सीधा करे बर लागही, है ना? तो संगवारी हो, अभी के राउंड 12 बजने वाला है जी, 12 बज गे हे। तो अभी मैं नहा धो के ये दे पूरा रेडी हो चुके हंव। और हमर मोहल्ला में ही एक झी निमंत्रण आय रहिस दसकर्म के, त वही खाना खाए जात हंव मैं हा। और खाना पीना तो रोशनी नहीं रांधे हे, काबर अपन बर शायद रांधे होही, वो नहीं जात हे, मैं जात हंव। त चलो आप मन ला ले चलत हंव वहीं, और कुछ बताना रही त बताहूँ वहाँ के, काबर गाँव देहात के नोतका कोई पसंद नहीं करे वीडियो ला। त देखत हन थोर बहुत बन जाही त बता देबो, या आप मन ला नहीं बताहूँ, ओकर लिए माफी चाहत हंव, ठीक है। त चलो हम चलथन, हमर मोहल्ला में ही पास में स्कूटी निकालथन और चलथन। अभी 12 बज गे हे, 12:30 होने वाला है। त वहाँ ले मैं गे रहेंव, खाना पीना खा खा के दसकर्म में गे रहेंव। का आज एती तेती थोर बहुत पहुना रहिस, ज्यादा कुछ नहीं रहिस, तो ए तक मोला कुछ खास नहीं लगिस, वीडियो बनाए के मन नहीं लगिस। कोई गोठिया देती तो ओकरे बाद थोकन खाना ला बताए हंव एक दन आप मन ला, ज्यादा कुछ बताए नहीं हंव। अभी मैं घर में आ गे हंव, स्कूटी अंदर में कर दे हंव, शर्ट ला निकाल दे हंव, काफी गर्मी करत हे, हमर ओदे कूलर चलत हे। त संगवारी हो, अभी के राउंड 3 बज गे संगवारी हो, तभी मैं सो के उठ गे हंव। और का मुँह धो के आ गे हंव संगवारी हो, और सुते सुते खिक लागत रहिस जी, रोशनी सुते हे अभी ला। और ये दे संगवारी हो, आज मैं कुछ बनात हंव, ये दे मुर्रा और मिक्सचर है, साथ में 5 रुपये के मुर्रा, 5 रुपये के मिक्सचर। त आज बनाहूँ मैं सलाद। चलो त का का मिलाथे आप मन देखत रहो। त संगवारी हो, मुर्रा, मिक्सचर, पताल, कट्टिकुड़ा, और ये रहे प्याज, ओकर बाद हे नमक और मिर्चा साथ में, या सोधा नमक भी चल जाही, लद्दाहा लिहा त ये हो गे कंप्लीट। और मैं अभी फिलहाल सूखा मिर्चा दे दे हंव, मोर जगह कच्चा मिर्चा नहीं है, या कच्चा मिर्चा भी आप मन दे सकत हो। त ये दे अब बन के रेडी हो गे। त संगवारी हो, मोर सलाद तैयार हो गे मुर्रा मिक्सचर के। तब रोशनी जगह चलथन, सोए हे, देखथन, ललचवाथन ओला, उठथे कि नहीं उठे। त ये दे हमर दरवाजा खुल गे, रोशनी जगह मैं आ गे हंव। अब देखथन कैसे खाथे कि नहीं खाए तेला। पंखा बंद कर देथन भाई, कंझट लागथे, लाइट चालू करथन। अब देखथन रोशनी खाथे कि नहीं खाथे तेला। बढ़िया लगा जी। अउ रोशनी सुते हो रहे, अभी खात नहीं। हम का खाबो? ओला नेवता दे देन, का खाबे? हाँ जी, खाबो जी। आ, अब आ। ते दे उठिस हे, अब मुँह गबर गबर खाही। तो जहू हाथ में धर डारिस, खा डारिस, गबास ले, बढ़िया लागत संगवारी हो। आज सलाद खा के रोशनी और मुझे मजा आ गया। बहुत टेस्टी टेस्टी है सलाद। आप भी ट्राई करना अपने घर में और खाने की कोशिश करना, ठीक है। ज़्यादा कुछ नहीं लगता, 10 रुपये में हो जाता है बाकी घर का सामान। तो रोशनी कैसे खा रही, देखिए। तो संगवारी हो, खा डारेन जी सलाद, रोशनी भी खा डारिस। ये देख, बढ़िया लागिस। मुँह का के? तेल। तो रोशनी कहाथे तेल भी वो मिलाए रथे, मिलाथे, बाकी मिलाए नहीं रहे। अब बहुत झार हे जी, मन सब सुरसुरात हे, भुरभुरात हे, मजा आ गे फेर खाएन त। आप मन भी खाओ। तो संगवारी हो, हमार घर में आज कटहल चुरही, देखा हो ये दे। फनस। फनस अउ कटहल बोलथे एला। त आज एकरे सब्जी पकही ये दे संगवारी हो। एला ना, तेल में दे के एला निमारे बर लागथे, काबर चप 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 करथे ना रोशनी। हाँ, तो चलो आज तो कटहल खाए बर मिलही। तो संगवारी हो, अभी करीबन 5 बज गए संगवारी हो। तो अभी मैं सुत उठ के गे रहे चिकन ले बर, के पापा बोले थे चिकन ला के रांध के, त मैं रांधत हों। तो चिकन ला चलो हाथ धो धो के लानथन, रांधथन, फिर रांधे के बाद आप मन ला बताबो खाए के टाइम में, या बीच में भी बता दूँ, बस आप मन बने रहो, ओकर व्यवस्था मैं करत हों। तो संगवारी हो, ये दे चटवा, ये दे करही, अउ ये दे लगा दे हों आप, एला मस्त खोत हों, एला तलत हों, फिर हरदी मिर्चा मसाला दे के अच्छा से पकाबो जी, मजा आ जाही। संगवारी हो, देखो रोशनी ओ जगह कटहल सब्जी रांधत हे, ये जगह मैं चिकन रांधत हों। तो हमन आज दोनों झी भिड़े रांधे कूटे बर, मजा आ जाही जी आज। तो संगवारी हो, ते चिकन पक के रेडी होगे, अउ पापा ला दे दे हों, खात हे। महूँ थोकन चीख ले हों, चीखे बर थोड़ा बहुत खा ले हों, अउ पापा भी खात हे। ये दे, वही दे बैठे हे, वही दे, ठीक है। तो बस आज के लिए इतना ही। आज का ब्लॉग कैसा लगा, प्लीज कमेंट करना, शेयर करना और सब्सक्राइब जरूर करना मेरे चैनल को। सब्सक्राइब करना मत भूलना, नीचे में रहता है रेड कलर का सब्सक्राइब, वैसे लिखा रहता है, बस सब्सक्राइब कर लेना, ठीक है। तो बस आज इतना ही आज के लिए, मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए इस भाई को दीजिए इजाज़त, बाय।